कि ये पांचों पांडव, छठी द्रौपदी विराट नगर में। राजा कंवल नैन के यहाँ भेष बदल करके रह रहे हैं। और द्रौपदी सैलंद्री के नाम से, भीम रसोइया, अर्जुन हिजड़ा, सज्जनो, इस तरह से पांचों पांडव न्यारे न्यारे नाम और भेष बदल के अपना समय बिता रहे हैं, क्योंकि दुर्योधन की शर्त थी कि 12 साल का वनवास और 1 साल का अज्ञातवास। जब सैलंद्री के रूप में वो द्रौपदी महलों में रानी सुदेशना की दासी बन करके रहा करती, तो एक दिन कीचक सेनापति की नजर द्रौपदी के ऊपर पड़ती है और देख के द्रौपदी ने राजी हो जाता है और कहने लगा इशारे इशारे में कि है लाखों में हूर एक तू चंदा पूर्णमासी का, कि है लाखों में हूर एक तू चंदा पूर्णमासी का, और मेरे महल में आ जा गोरी, काम छोड़ दे दासी का। द्रौपदी समझ गई कि इसकी नीयत में खोट है। उधर अपनी बहन सुदेशना से कहने लगा कि हे बेबे, ये तेरे महलों में कौन है? कि मेरी दासी है। इतनी सुथरी और ये दासी बना के तन्ने राख राखी, तन्ने भी जुल्म कर रख्या छोरी। एक काम कर दे। कि क्या? इस गेल्या तू अपने भाई के जोट बैठा दे। कहने लगे, भैया, परतरिया को छेड़ना ठीक नहीं है। परतरिया पर नीत डिगानी अच्छी नहीं है। जिन जिन ने भी परतरिया पर नीत डिगाई, उनका अंजाम बहुत बुरा हुआ है। कि ना, तू मेरी बेबे और मैं तेरा भाई हूं, तो इस गेले मेरी जोट बैठा दे, घर बसा दे, तेरे बसाए तो मेरा घर बस जाएगा, दो रोटियां का जुगाड़ हो जाएगा। सज्जनो, कहने लगे कि किसी भी बहाने से इसे मेरी मंडी पर भेज दे। सुदेशना ने मदिरा का बहाना कर द्रौपदी को मंडी पर भेज दिया और कीचक सेनापति ने वहां अश्लील हरकत करने की कोशिश की, तो द्रौपदी वहां से जैसे तैसे भागने की कोशिश करती है। भागती हुई द्रौपदी के कमर में दो लात भी मारी कीचक ने, लेकिन दोनों लातों को और कमर ने पकड़कर सीधी चली आई कहां कि जहां अर्जुन सो रहा था। अर्जुन के दरवाजे पर आके टक्कर मारी। क्या कहता है अर्जुन और क्या कहती है द्रौपदी, आइए सुनेंगे राग में। हेलो। हो! अरे आधी रात गेट पे आ कौन शोर मचावे से? पूछना चाहते हो कि आधी रात गेट पे कौन है? ये आधी रात के समय मेरे दरवाजे पर टक्कर दे रही है, दरवाजे खुड़का रही हो, आखिरकार कौन हो? जो तुम्हारे दरवाजे पे टक्कर दे रही है वो कोई और नहीं, मेरी बात सुन ले। फाटक खोल हिजड़े तेरी नार बुलावे से। फाटक खोल हिजड़े तेरी नार जगावे से। ये आधी रात गेट पे आ, ये आधी रात गेट पे आ, कौन शोर मचावे से? फाटक खोल हिजड़े तेरी नार जगावे से। फाटक खोल हिजड़े तेरी नार जगावे से। द्रौपदी। हाँ, मैं हूँ। आधी रात के समय तुम मेरे गेट के दरवाजे पर? काम ही कुछ ऐसा है जो मुझे आधी रात के समय में आना पड़ा है। आधी रात के समय में मेरे पास आना, ये तो कोई अच्छी बात नहीं है तुम्हारी। जब सुनोगे तो तुम्हारे पैरों के तले से जमीन अरे, जाकर के चुपकी हो जा और जाकर के चुप सो जा। नहीं सोऊंगी जाकर। तुम्हें पता है कि हम कहाँ रह रहे हैं? कहीं भी क्यों ना रह रहे हो, लेकिन आज जो मैं बताने के लिए आई हूँ, बताकर ही जाऊंगी। और के आने का टाइम तेरा, डक के आने का टाइम तेरा, या काली रात अंधेरी में। सब कुछ काला लिख दिया ईश्वर ने किस्मत मेरी में। सब कुछ काला लिख दिया ईश्वर ने किस्मत मेरी में। और सारी बात खोल कह दे जो धरी आत्मा तेरी में। कीचक लज मारे नै, लई पकड़ रहा मैं घेरी में। उस कीचक लज मारे नै, लई पकड़ रहा मैं घेरी में। कीचक ने तुमको रास्ता में घेर लिया। हाँ। ओ द्रौपदी, अरे उसते बच के टैम काट ले, उसते बच के टैम काट ले। क्यों आगे आवे सै? इश्क नशे में चूर रहा मैं, खड़ा हुआ पावे सै। इश्क नशे में चूर रहा मैं, खड़ा हुआ पावे सै। द्रौपदी, अगर आज तुम मेरी इस बात का कोई इंतजाम नहीं करोगे तो कल को ये बात दुनिया को भी पता चलेगी, फिर दुनिया तुम्हारे मुंह पे थूकेगी। कि नार नहीं नौरंगी है, नौरंगी नहीं रसरंगी है, रसरंगी नहीं दसरंगी है। ढक ले तो सारे कुल को ढक ले, वरना नंगी की। 12 साल बनवास में काट लिए और 1 साल अज्ञातवास जो करड़ाई का 1 साल है। तुम्हारा कहने का मतलब ये है कि सारी गलती मेरी है? नहीं, मैं गलती नहीं बता रहा हूँ, गलती नहीं बता रहा, हमारा टाइम खराब है और 1 साल हमें अज्ञातवास का जो दुर्योधन ने दिया है वो हमें छुप करके चोरी से बिताना है। जो एक पति की औरत होती है ना, वो भी सुख से रहती है, चैन से सोती है, चैन से खाती है। लेकिन मैं तो पांच-पांच पतियों की औरत हूँ, फिर भी मैंने आज तक एक टूक सुख से नहीं खाया। ये तो दुनिया कहती है कि एक पति की औरत सुख से सोती है क्योंकि उसका एक है, जिसके पांच है वो सुख से कैसे सोगी? अगर तुम इस बात का इंतजाम नहीं करोगे तो फिर मैं इन दुनिया वालों को बताऊंगी कि जो मेरे पति और सबर का प्याला, हाँ। पी ले प्यारी, हे री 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 री, हे री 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 री, हे री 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 री। और सबर का प्याला पी ले ब्याही, टैम ये खोटा कट जागा। मुंह पे स्याही पुत जागी रे, मुंह पे स्याही पुत जागी, दुनिया में बेरा पट जागा। मुंह पे स्याही पुत जागी, दुनिया में बेरा पट जागा। और धीरज धार, छोड़ दे चिंता, गिरह का बादल छट जागा। मैं भी कुआ जोहड़ टोहलूंगी जो धर्म मेरा के घट जागा। कुआ जोहड़ टोहलूंगी जो धर्म मेरा के घट जागा। वो सेनापति एक दासी ते, सेनापति एक दासी ते, के लेणा चाहवे सै। वो पापी बदकार नीच मन्नै बहू बनाना चाहवे सै। वो पापी बदकार नीच मन्नै बहू बनाना चाहवे सै। यानी वो कीचक सेनापति तुम्हें अपनी बहू बनाना चाहता है? हाँ, वो मुझे गंदी नजरों से देखता है। जिस रास्ते में वो कीचक सेनापति तुम्हें मिलता, तुम उस रास्ते में क्यों जाती हो? अच्छा। उससे बच करके कोई काम। बड़ी अच्छी बात है। मुझे क्या पता कोई इंसान रास्ते में मेरी बाट देख रहा है। अरे, मुझे वो रास्ते में मिला। तुम्हें बेरा कि इस रास्ते में कीचक सेनापति मिलता है तो तुम इस रास्ते से जाया करो। मुझे नहीं पता था कि वो उस रास्ते में बैठा है। अच्छा, यानी जिस रास्ते में तुम जाते हो उसी रास्ते में आके पाता है। हाँ, और आज उसने मेरे साथ गंदी हरकत करने की कोशिश की है। क्या किया? किया तो कुछ नहीं, लेकिन करने की कोशिश की है। अच्छा, करने की कोशिश की। वो तो मेरी अच्छी किस्मत थी जो मैं उससे छूट कर चली आई। तो ये थोड़ा सा समय और आज उसने मेरे लात भी मारी है कमर में। हाँ? लात भी मारी? हाँ। चलो कोई बात नहीं, कोई फर्क नहीं पड़े। तुझे तो डूब के मर जाना चाहिए। सही कहती है दुनिया कि तू हिजड़ा था, हिजड़ा है और हिजड़ा ही रहेगा। और जो हिजड़े की पत्नी होती है वो कभी सुख से नहीं रह सकती। देख, कीचक ने अश्लील हरकत करी, तेरे लात मारी। अब चांद के ऊपर कोई भी धूल बगाए तो चांद कदे अटेगा? अगर क्षत्रिय होता ना तो मेरी बेइज्जती का बदला उस कीचक से लेके दिखाता। मेरे बस की कोनी। तेरे बस की नहीं है? तू इसे एक काम कर। तू इसे इसे काम क्यों करे, बता? तेरे बस की नहीं है लड़ाई करना तो घाघरा चोली पहर के और चुंदड़ी ओढ़ के बैठ जा आराम ते। मेरे बस की कोन्या, तू कर ले। हाँ, मैं कर लूंगी। हाँ, कर ले। अगर तेरे बस की नहीं है तो मैं भीम को जाके बताऊंगी। हाँ। और चांद कभी अटता कोन्या, चांद कभी अटता कोन्या, तू हो क्यों करे लाचार गई। डूब मरो कहीं लज मारे, मेरी हो किरिया ख्वार गई। ओ डूब मरो कहीं लज मारे, मेरी हो किरिया ख्वार गई। और समय पिछान चुप हो जा। हेलो। समय पिछान चुप हो जा, तू क्यों कर पागल नार गई। भरी सभा में कीचक ने मेरे लात कमर में मार गई। भरी सभा में कीचक ने मेरे लात कमर में मार गई। यो फंसा केहरी पिंजरे में, हेरी री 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 री, हेरी री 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 री, हेरी री री री। फंसा केहरी पिंजरे में, फंसा केहरी पिंजरे में, क्यों तीर चुभावे से। लाज शर्म न रही हीजड़े ढूंगे मटकावे से। लाज शर्म न रही हीजड़े ढूंगे मटकावे से। ओ, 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 ओ। कुछ दिन अज्ञातवास के और रह रहे हैं, केवल कुछ दिन, कुछ दिन और कुछ घंटे अज्ञातवास में और रह रहे हैं। चुप हो जा, इन्हें और बिता ले, फिर जो जो तेरे साथ हुआ, हम सबका बदला लेंगे। मुझे नहीं पता था कि जिनको मेरी सासू माँ शेर समझ के जण बैठी है, वो शेर नहीं, बल्कि वो तो गीदड़ ते भी बड़े हैं। कौन सी आफत पड़ गई तुम पे, जो मेरी बेइज्जती का बदला नहीं लिया जा रहा है? ओ, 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 बिता रहे अज्ञातवास हम, बिता रहे अज्ञातवास हम, अभी खोटा समय हमारे पे। मेरी आबरू, मेरी आबरू लुटने ते दुनिया थूके तुम्हारे पे। मेरी आबरू लुटने ते दुनिया थूके तुम्हारे पे। और क्या तुझको विश्वास नहीं, क्या तुझको विश्वास नहीं है अपने कृष्ण प्यारे पे? क्या तेरे गए हाथ टूट, क्या पड़ी बिजली थारे पे? क्या तेरे गए हाथ टूट, क्या पड़ी बिजली थारे पे? और कलम तो हेरी, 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 और कलम तोड़ हरे राम बैसला, कलम तोड़ हरे राम बैसला, छंद बनावे से। बोल की कीमत, बोल की कीमत हुया करे नुत दुनिया गावे से। बोल की कीमत हुया करे नुत दुनिया गावे से। डिगे आधी रात गेट पे आ, डिगे आधी रात गेट पे आ, क्यों शोर मचावे से?